हाँ जी चाचा जी नमस्कार। नमस्कार बेटा। कैसा लगा जी फार्म पर अरे आके? बहुत बढ़िया। मेरा बेटा तरनजीत जितनी इसने ये की ना वो कोई भी नहीं कर सकता बेटा। और अच्छा हमारा काम हुआ, हमारे को बढ़िया गड्डी लटके मिली यहाँ से, 2 गाड़ी हम यहाँ लटके गए। ठीक है और बहुत बढ़िया अच्छे से हमारी स्वागत हुई, अच्छा हमारा काम हुआ बेटा। ठीक है सर। हाँ, मैं बलदेव सिंह चौहान नौरादार से हूँ। ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲਾ ਆਓ ਏਰੀਏ ਚੋਂ ਫਿਰਦੇ ਆ ਬਹਿਨ ਕਰਦੇ ਆ, ਸਿੱਟ ਲੈਣਾ ਸਿੱਧੂ ਨੂੰ ਪਲਹਿਨ ਕਰਦੇ ਆ, ਬੈਨਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਵੀ ਗਾਣੇ ਵੱਜਦੇ, ਪਾਈਆਂ ਜਿਹਾ ਮਾਣ ਮੇਤੇ ਫੈਨ ਕਰਦੇ ਆ, ਸਾਜ਼ਿਸ਼ਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਲੇ ਚਾਹੁੰਦੇ ਆ।